और आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही ओरे ननू नम्है धर्म बाबा चितरंजन बाबासिन, आस गही संगे चिऊ नम्है मंच संचालन कर्ता प्रेमचंद दादासिन और इन्ना ई कोहा मंच कमचस नंग्है छोटे आलस कोहा सोच पैदा नंजस स्वस्ति उराँवस। तो इन्ना नम्है कुँड़ुख़ समाज एन्देरगे बेड़ारकी रई, इदिन अख़ना रई नमा गे। नंग्है समाज नू एन्ने मंच मा रहचा, नंगा गे मंच मल ख़क्खरी, से ले नन्ना गही दूसरर गही धर्म नू नमा कदम बढ़ाबअदत और लग्गी कि ई धर्म दिम बढ़िया रई, लेकिन मला। एन बअदन कि नंग्है आदिवासी कुँड़ुख़ समाज लेखा एका समाज हूँ मजबूत मल्ला और एका समाज हूँ ईमानदार मल्ला, एका समाज हूँ दवले मल्ला। इदिन नंग्है सामने प्रतीत ननी, नंग्है एरा कणसा कमदत नमा। ई कणसा सिरिफ कुँड़ुख़र कमाखनर, अदरवाइज दूसरा कास्ट तर ने हूँ बलनर। तेंग्है समाज शक्तिशाली समाज हिके, लेकिन नाम बेड़ारका रअदत। अगर इन्ना नंग्है समाजन जेतना भी नंग्है मझिन ती कोहा परदका, चाहे आर पुलिस हो, फौजी हो, इंजीनियर हो, डॉक्टर हो, चाहे नेता विधायक हो या मंत्री हो, अगर होरमर चिंता नन्ना, इन्ना एकासे चितरंजन ददस नम्है चिंता ननालदस, जे इन्ना नम्है ओहदा चिचकदस गे धरम बाबा, तो होरमर गे चीड़ लग्गा लगी। लेकिन चिड़रना आर गे चाही, जब चितरंजन दस या जागरे दस या तमाम इसन बरचका धरम आयो धरम बाबा गर ती आगे अगर बरनर, आर गे चिड़ना चाही। ख़ोख़ा ती हुलकूर गे मला, इदिन नमा गे सोचना गे जरूरत रई। नमा गे इदिन समझना रई, नमन एकजुट मना मा चिनर आर। नम्है बारे नू हमेशा दिमाग नू भरनर कि मला ईर पैसा कमाबआ गे ननालनर, ईर धरमन आगे मा बढ़ाबआलनर, ईर नेता बना गे नना लगनर। एन्ने बहुत सारा बात ख़क्खरी मेना गे, लेकिन मला अन्ने सोच नम्है मझी नू नम्है गुसन मल्ला रई तो सिर्फ समाज गे, समाज गे नन्ना रई, एन्ने सोच रई। अगर एंग्है समाज खतरी एन खड़ा हूँ कादन, तो आद जायज हिकौ। अगर एंग्है समाजन एन क्षति मनसदन, तो आद जायज हिकौ। एन अगर खड़ार के गोट्टे सौंसे राजी नू अगर सरना झंडा गड़दन, तो आद हूँ जायज हिकौ, आद नाजायज मल्ली। बात नन्नर इन्ना कि मला नम्है समाज, कुँड़ुख़ समाज डुबरआ का लगी। एन्देरगे डुबरओ हरो, नाम इकला सृष्टि ती नष्ट मनोत कालो, अउला मला डुबरओ। ओन्टे भी आलस रओस, आस भी सरना धरम दिम ननोस, कुँड़ुख़ समाज दिम ननोस, तो एकासे डुबरओ, मल डुबरओ, लेकिन नाम डुबरना गही कारण खुद हिकदत। नम्है इवंदा मजबूत समाजन अम्बर की नन्नर गही समाजन चॉइस नन्दत, नन्नर गही समाज नू नमा गे काला गे रिझिरदत। इन्ना नम्है भाईर दिम, इन्ना गोट्टे राजी नू हल्ला मंजा, डिलिस्टिंग मन्ना वाला रई। तो डिलिस्टिंग एन्दरा हिके, इदिन भी अख़ना गही जरूरत रई। डिलिस्टिंग मतलब नम्है रूढ़ी प्रथन ती भटकरकत, नम्है नेग नियम ती भटकरकत, आ होरमर गही डिलिस्टिंग मन्ना चाही। ने चाला मा कानर, ने एड़पा नू चाला आयो गही फोटो मा उइनर, होरमर गही डिलिस्टिंग मन्ना चाही। लेकिन खाली मिसनर गही मनो, मला। कोहा कोहा इन्ना आलर बनर की, आईएएस, आईपीएस बनर की, 14 ठो मूर्ति खेंदर कुइनर एड़पा नू। एन खुद ईरका रअदन, अरा एंग्है पद्दन ता ओन केतर ले बेड़ताचका हो रअदर राँची नू रअनर आरिन। एन बाचकन आरिन कि निम्है अगर इमदा कोहा नीम परदकर केरकर, इमदा निम्है गुसन पैसा मंजा केरा, समाज ती बहरी बरचकर, पद्दन अम्बकर, अरा ओन केतर नीम ख़ज्जे गही छोटे छोटे मूर्ति कमचकर अदिन खेंदर की तख्तन उइयर की हूँ मा तुता मंदर, अरा निंग्है जनम चिच्चका निंग्यो एकसन केरा। अदी गही नामे चाला आयो हिके, अदिन बेद्दा। तो लिभड़ियर, हुरमिन लिभड़ताचकन, आ बकी ती बहुत आलर गे ज्ञान मंजा। और एन इन्ना हूँ बआ चाहदन, अगर एन सोचा सकदन, छोटे कुना नौकरी ननर की गोट्टे समाजन खोंड़ना खतरी, तो अगर आईएएस, आईपीएस, विधायक और नेता अगर सोचना, तो नाम इन्ना मनो तखन का एन्ने मान मनो।